Hadien ka jingjah ki shi kurim napoh Indore, kata u Raja Raghuvanshi bad ka lok jong u ka Sonam, bad hadien ka jinglap ïa ka met ïap u Raja bad ka jingjah rngai ka Sonam haduh mynta, lada ngi peit ngi ïohi ba na ka liang ka sorkar Meghalaya ka la trei shitom shisha kumno ban wad ïa kine ki shi kurim haduh ba ki la lap ïa ka met ïap u Raja. Hynrei wat lada kim pat lap ïa ka Sonam kaba dang jah haduh mynta ruh, ngi sakhi ba ki pulit ka jylla Meghalaya jong ngi ki trei shitom ban dang wad haduh mynta. Hynrei wat la katta, na ka ïing ka sem kine ki shi kurim napoh Indore ki ai kynthoh ha ki lad pathai khubor ïa ka jingbym shim khia ka sorkar Meghalaya. Bad na ka liang u Bah A L Hek u la kren da kaba shai ha ki lad pathai khubor ba lada phim sngew shaniah ïa ki pulit ka jylla ka Meghalaya, phi lah ban wanrah da kiba dei jong ka Central lane International Agency. To ngin ïa sngap ïa ki jingpynshai u Bah A L Hek. सी, मेरा कहना है कि अगर आप स्टेट पुलिस में भरोसा है नहीं, तो आप सेंट्रल एजेंसी ले सकते हैं और उसका इंटरनेशनल एजेंसी भी आप ले सकते हैं। हम लोग का कोई प्रॉब्लम है ही नहीं मेघालय में, लेकिन हम लोग को चाहिए न्याय देने के लिए। सबको न्याय देंगे हम लोग, कभी अन्याय होने नहीं देंगे। मेघालय के जितना भी नागरिक है, they are peace loving citizen. ये किसी का साथ गलती करने का नहीं है यहाँ पे। हाँ, एक दो आइसोलेशन केस हो सकता है, लेकिन पूरा मेघालय के जो रिश्तेदार, मतलब जो नागरिक है, ये लोग हमेशा मांगता है कि मेघालय में और हिंदुस्तान में हमेशा पीसफुल रहना चाहिए। जिस तरह से ये केस में नया नया, मतलब एवरीडे नया नया खुलासा हो रहा है कि अभी आज का पेपर में निकला, वो लोग तीन लोगों से बात किया था, हाँ, फिर ये सीसीटीवी फुटेज भी आ गया। अभी तो आपको लगता है कि अगर सीबीआई या पुलिस भी कर रहा है अपना तरफ से, सीबीआई आने से कुछ और भी ज्यादा खुलासा हो सकता है? देखिए, ये सब कुछ तो भरोसा के ऊपर में होते हैं। अगर आप स्टेट पुलिस में भरोसा है, तो स्टेट पुलिस भी ये काम आपको दिखा के ही दे देंगे। अच्छा। अगर भरोसा होगा तो। अगर आप भरोसा है ही नहीं, जो उनका परिवार, रघुवंश का परिवार, उसका मिसेस का, सोनम का परिवार, अगर स्टेट पुलिस से कोई भरोसा नहीं है, तो आप जो भी एजेंसी से जाइए, आप सेंट्रल एजेंसी से जाइए या दी इंटरनेशनल एजेंसी में भी जाइए, हम लोग को न्याय चाहिए, हम लोग को न्याय, the justice should prevail. तो बा हेक, आप क्या कहते हैं कि मतलब, अगर आप जो एसआईटी जो भी यहाँ में ये हुआ, तो they are capable to investigate all this matter? देखिए, हम लोग किसी को कोई डाउट नहीं होना चाहिए। जो भी एजेंसी है, या स्टेट एजेंसी हो, सेंट्रल एजेंसी, इन लोग को ऊपर में भी भरोसा होना चाहिए कि इन लोग कुछ करके दिखाएंगे। ये भरोसा के ऊपर में ही रहते हैं। अगर आप भरोसा करेंगे, तो इनका एक ना एक दिन इनका जरूर जो इनका ये जो प्रॉब्लम है, वो हल निकलना चाहिए।